उपेन्द्र माओवादी नेकपा माओवादी केन्द्रीय स्थायी सिताउश् मासदवयात्मक अभियन सञ्चालि निर्णित पेरीस डाँडावर्तिनी फाल्गुन कार्यन चैत्रमास यो संघटन सुदृढीकरण विस्तार अभियन सञ्चालित निर्णितमस्

क्षेत्र सम्प्रेष्यक्ष प्रचण्डस निर्देश वक्तव्य चबर स्तरीयसमिति या नितमै संघटन सुदृढीकरण विस्त प्रस्ताव विमृष्ट माओवादीकेन्द्र ज्ञापति माओकपा माओवादी नेकपा माओवादीकेन्द्र अध्यक्ष प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहल प्रचण्ड आत्मनावै पक्ष सह सम्वादो विधी पेरिस डाँडा वर्तिनी दलस्य केन्द्रीय कार्यालय ह्या संचार संचारकर्मी बिहार संक्षिप्त प्रतिक्रिया ददत प्रधानमन्त्री प्रचण्ड राष्ट्रिय स्वतंत्र दलेन उत्थापिताया याचनाया सन्दर्भे सर्वै पक्षै सम्वादो विधीयते समस्या च समाधीयते इत्यभाषत राष्ट्रिय स्वतन्त्र दल प्राप्तव्य इति स्व ज्ञापन वर्तते वर्त प्रधानमन्त्री प्रचण्ड सर्वोच्च निर्णयस्य पूर्ण पाठ्तिवत रवि गृह मन्त्रालयस्य दायित्व प्रदनामन्त्र प्रधानमन्त्रकमल दाह प्रचण्डस्य नेकपा एमआल मध्ये मेला बालवाटार वर्तिनी प्रधानमन्त्री निवासे ह्या निवास हय सन्योमध्य सामयिक राजनीतिक विषयष्ट्रिमष्टि प्रधानमन्त्र सचिवालय ज्ञापित पुष्पकमल दाहाल प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहल प्रचण्ड राष्ट्र इदानीमापि विगत कालतो कालत माओवादीलतान मूल विषया संचल्यमान वर्तते आदिवासी जनजातिया योगेन काम भ्रिक्टी मण्डपे पू आयोजिते कार्यक्रमे प्रधानमन्त्री प्रचण्ड अथयत वर्तमाना राजनीतिकल जनता अधिकार महता संघर्षे प्राप्त स्त प्रधानमन्त्री प्रचण्ड नवीन संविधानस्य निर्माणस्य संविधान निर्माण विभिन्ना विषये विषय विमृष्टमिति विमृष्टिति स्मार राज्यस्य राज्य अंगेस दृष्टं समावेशी प्रतिनिधित्ति महत्वपूर्ण प्रधानमन्त्री प्रचण्ड सर्व्यो वर्ग जातिसमुदाय समानावसर प्रदाय एतिनिधि विधा चाहिँ सबलकर्त शत प्रत्यपाद प्रधानमन्त्री प्रचण्ड ब्रवी समाजस रूपान्तर न त्यागसंघर्षेष् सत्सु प्राप्त निरसन संकट सम्भविष्यति संघीय संसधि प्रतिनिधित्वदि प्रमुख प्रतिपक्षी दल सह राजनीतिक अतिक दलै राष्ट्रियसभाध्याद या प्रत्याशि निश्चीता सिमा प्रसादवर्तिनी नेपा कांग्रेस संसदीय दलसि कार्य कांग्रेस नेकपा एक समाजवादी लोकतान्त्रिक समाजवादी दलाना शीर्ष उपवेशन प्रत्याशि अदयाव निश्चेत निर्णितमस् नेपाली कांग्रेस दलस्य मुख्य सचेतक रमेश रमेशख संघीय संसद विपक्ष स्थिता सभाया राष्ट्रियसभाध्यक्ष प्रत्याशि सम्बन्धे केन्द्रित सूचितवान एकीकृत समाजवादी दलस्य अध्यक्ष माधवकुमार नेपेश राष्ट्रियसभाध्यक्ष अन्यषा पदाबन्धे कथमग्रे वर्धनीयम विषय सभाया उपाध्यक्षाय अद्य मनोनयन पत्र पञ्जीकरण

नेकपा एकीकृत समाजवादी दलस्य केन्द्रीय दलस्रियसमि पञ्चमो अध्यक्ष माधव कमार ने राजनीतिक प्रतिवेदन प्रस्तुत वर्तितपुर ह्य प्रारब्धेप् अध्यक्ष नेपाल पञ्चविंशति पृष्ठामक राजनीतिक प्रतिवेदन प्रस्तुतवान् प्रस्तुते राजनीतिक प्रतिवेदन दश समूहान् निर्माय विमर्शन प्रारव नैतृणारणायापना क्रमस अवशिष्ट्यापिप पुनः उपश्यमान उपवेश स्थगित दलसहसचिव प्रचार विभाग प्रमुखश जगनाथ खति अपूर्व राजनीतिक प्रतिवेदन प्रस्तुव अध्यक्ष नेपाल दलसहार सिद्धान्त प्रतियतिचित व्यवहार प्रदर्शनी प्रत्यपादयत महानगरपालिका द्वात्रिम सतह एव वडा कालय राष्ट्रिय परिचय पत्र प्रारब्धमस्ति अस्यैव माघस्य माघस् पञ्चदेखिसे काष्ठमण्डप महानगरपा नवम्य वडा कालय प्रारब्धं राष्ट्रिय परिचय पत्र वितरण कार्यशत जायमानं वर्तते इति महानगरस्य प्रवक्ता आज्ञापयत सीमित सीमितस्थानेभ्य परिचय पत्रस्य वितरणे विहित्त यथासमयं परिचय पत्र वेदना नागरिकेभ्य प्रा अनतर द एडा कार्य मध्य अनुकूल वडा कार्य ग्र परिचय पत्र प्राप्त व्यवस्था वितास् प्रवक्ता मानन्द अबोदयत ए सीमा प्रसादवर्तिना राष्ट्रिय परिचयपत्र पत्र पञ्जीकरण विभागा परिचय पत्र निर् जनपद प्रशासन कार्यचय परिचयपत्र पञ्जीकरण विभाग निर्भ्य वा एव राष्ट्रिय परिचय पत्र वितीर्यमाणमा आसत अद्य माघ शुक्ल पूर्णिमा श्री पूर्णिमावस्थनी व्रत समापन दिवसस्य रूपेण समादृता अवसरस्न व्रतवत महिला मास पूर्व पौष शुक्ल पूर्णिमा दिवसात नियम पूर्वक समाचार व्रतम श्रीस्वस्थनी परम्या पूजा राधनाष्ठाना कर्म पूरयन्ति परम श्रीस्वस्थनी परम व्रताचरण कथा कथाश्रवण पूजनाै पारिवारिक सुख शान्ति मेलादि लाभ सम्भव समाजे विश्वासो विश्वास वर्त मास अनुष्ठितानि माधव नारायणस्य व्रतोपासना व्रतना पूजना मेला यान्ति स्वास्थ्य जनसंख्या मन्त्री पदमगिरी भाषते जनतायाम् आधारभूत स्वास्थ्य सेवायाम् परिवर्तनस्य अनुभूति कायइषत मन्त्रीमण्डी काष्ठमण्डपे स्वास्थ्य पत्रकार मञ्च नेपालस्य अष्टम्यां वार्षिक साधारण सभामा मन्त्री गिरी स्वास्थ्य क्षेत्र स्थिता विकृति विसंगति अपसारित्र सक्रिय प्रवर्तद्धता व्यक्तवाीगिरी स्वास्थ्य क्षेत्र वर्तमानानां विकृति विसंगत विरुद्ध लेखनी चालयित अन्वृत कार्यक्रम स्वास्थ्य जनसंख्या राज्यमन्त्री डिमा कार्की सर्व गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा जनता सक्रिय प्रयासर मेलचन पेयजलमन्त्री अब्दुल खान वदलची नद्या जलस दादश्स ए मासेस् काष्ठमण्डपवासि पान सिन्धुपाल सिन्धुपालचौक जनपदलम्बु ग्रापाका प्रथमवाडा क्षेत्रस्थित अम्बा स्थानवर्तिन मेल्न्ची पे जला उद्गमस्थलस्य निरीक्षणाय स्थलस्थीक्षणाय तत्र प्राप्तो मन्त्री खान अवोच आयोजनायाः संचालनाय आवश्यक विस प्राविधिक पक्ष विषय आवश्यक विमृश्य द्रत प्रक्रिय़ कार्य विधीयत उद्योग वाणिज्यापूर्ती मंत्री दामोदर भण्डारी कथयति समृद्ध यात्रायाैज क्ष्रिया अग्र प्रवर्धन नेपाल मद्रणोग महासंघेन ह्य काष्ठमण्डपे आयोजिता नवम्य वार्षिक साधारण सभा असौ अगद नैज क्षेत्रेण सह सा सहकार्य विना आर्थिक समृद्धि सम्भवति असौ उद्योग सम्बद्धो विधि पून अवलिष्य ब्रुवन उद्योग मन्त्राल औद्योगिक ग्रामाण संचालन सम्बद्ध का्य सततम् अग्रे वर्धाप्यन अस्ति असुचत